ਕਹਿੰਦੇ ਬਣਦੀ ਸਹੇਲੀ ਇੱਥੇ ਅੰਗ ਦੇਖ ਕੇ ਵਿਆਹਤਾ ਚਲੋ ਕਰਦੇ ਹਾਂ ਪਸੰਦ ਵੇਖ ਕੇ ਕਿੱਥੇ ਕਿਹਦੀ ਅੱਖ ਹੋ ਰੂਹ ਦੇਖਦੀ ਮਨੁੱਖੀ ਅੱਖ ਬਸ ਸੋਹਣੇ ਮੂੰਹ ਦੇਖਦੀ ਲੋਕਾਂ ਸੂਝ ਬੂਝ ਬਸ ਚੰਮਾਂ 'ਚ ਹੀ ਦੇਖਿਆ ਤੇ ਮੈਂ ਰੰਗਾਂ ਵਾਲਾ ਭੇਦਭਾਵ ਕੰਮਾਂ 'ਚ ਵੀ ਵੇਖਿਆ ਤੇ ਮੈਂ ਜਿਸਮਾਂ ਦਾ ਭੇਦਭਾਵ ਕੰਮਾਂ 'ਚ ਵੀ ਵੇਖਿਆ ਸਾਨੂੰ ਸਵੀਕਾਰ ਕਰਨ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਸਾਨੂੰ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਖਾਣਾ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਨਾ ਉਹ ਵੀ ਸਵੀਕਾਰ ਕਰਨਾ आयुष्मान खुराना का जिक्र किया सुनन च भी आया कि उन्होंने तुहाडी हेल्प भी की है किस प्रकार की हेल्प की है जी आयुष्मान खुराना जी दे मैं बहुत बहुत शुक्र गुजार हाँ उन्होंने जी वैन है ये दिती है स्वीकार मतलब एक्सेप्टेंस जी समाज तो सानू चाहिए है वी डोंट नीड एनी स्पेशल राइट्स वी नीड ओनली एक्सेप्टेंस साइन है ना साडा आधा आधी नारी आधा पुरुष है ना अर्ध नारेश्वर रूप से उदा नाम है स्वीकार करना स्टैंड विद ट्रांस स्टैंड विद ट्रांस ट्रांसजेंडर नाल खड़ो तुसीं जिहड़ी इस कम्यूनिटी या थर्ड कम्यूनिटी आपां बोल दिंदे आ या कह लो ट्रांसजेंडर प्रति जो लोग सोचदे आ है ना तां किते ना किते तुहानूं उह महसूस जरूर हुंदा नहीं साडे नाल तां हमेशा वितकरा होया बचपन तों लेके हुण तक मैं यूनिवर्सिटी की पहली ट्रांसजेंडर स्टूडेंट रही हाँ मैं डबल एम ए की बच्चों नाल रही है तो फिर बच्चे मेरे नाल पढ़े लिखे और भी मेरे नाल क्लासमेट सी तो हौली हौली स्वीकारता भी आई है जी 20-25 साल 20-22 साल की उम्र से जो मैं पढ़ना चाहिए सगा उस वक्त लोगों ने पढ़ नहीं दिता मैं पढ़ाई अपने आप की अपने आप मेहनत नाल कीती है जॉब करके छोटी मोटी काम करके अपनी फीस वगैरह सारी मैं अपने आप पे करती रही ते इना चीजां नूं देख के कोई हल्लाशेरी भी दिंदा है परिवार या मान तो महसूस करदे होणे आ करदे होणे पर देखो दसदे नहीं आम तौर ते लोकां दे वल्लों ट्रांसजेंडरां दा शोषण कीता जांदा है इहो जिहा कुछ भी तुहानूं हंडाउणा पिया प्रॉब्लम तो होंगी है मैम तुहाडी मैरिज का किस्सा भी बड़ा फेमस है शायद मेरी किस्मत में अच्छा था हजार साल नरगिस अपनी बेनूरी पर रोती है बड़ी मुद्दत से होता है चमन में दीदवर पैदा तो मैंने 50 साल इंतजार किया होगा 50 साल बाद कोई ऐसा इंसान मिला जिसने जिसकी नज़र मेरे पे पड़ी तुसी देख रहे आजकल डिवोर्स किन्ने हो रहे हैं हजारा लखा केस पेंडिंग है कोर्ट से ते वो सिर्फ इस करके कि दिल नहीं मिले हैं लोगों के रिश्ते है ना उदे च मिलना बिछड़ना उदा कोई मायने नहीं रखता है ना और कोई बिछड़ भी जाए ओबियसली एक इंसान है तो बिछड़ता भी है छड़ के जाता भी है ਕਿਹਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਿ ਅਸੀਂ ਖੂਬਸੂਰਤੀ ਦੇਖਦੇ ਨਹੀਂ ਆ ਤੇ ਦੂਜੇ ਬੰਨੇ ਜੇ ਉਮਰ ਦੀ ਖੂਬਸੂਰਤੀ ਵੇਖਦੇ ਹੋ ਤੇ ਫਿਰ ਇਹ ਕਿੱਧਰ ਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਇਹ ਵੀ ਤਾਂ ਖੂਬਸੂਰਤੀ ਦਾ ਹੀ ਇੱਕ ਪਾਰਟ ਹੈ ਖੂਬਸੂਰਤੀ ਦਾ ਨਜ਼ਰਾਂ ਦਾ ਕੰਮ ਉਹ ਹੈ ਖੇਲ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਵਿੱਚ ਏਜ ਡਿਫਰੈਂਸ ਵੀ ਸੁਣਨ ਚ ਆਇਆ ਕਾਫੀ ਆ ਔਰ ਇਸ ਚੀਜ਼ ਦੇ ਉੱਤੇ ਵੀ ਬੜੇ ਟਿੱਪਣੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਮੇਰਾ ਏਜ ਗੈਪ ਤਾਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈ ਉਹ 30 ਸਾਲ ਦਾ ਮੈਂ 52 ਸਾਲ ਦੀ ਹਾਂ ਅੱਜ ਦੁਨਿਆਵੀ ਚੀਜ਼ਾਂ 'ਚ ਦੇਖੋ ਫੇਰੇ ਲੈਂਦੇ ਹਜ਼ਾਰ ਲੋਕ ਇਕੱਠੇ ਹੁੰਦੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਲੈਂਦੇ ਆ ਲੇਕਿਨ ਉਹ ਕਾਮਯਾਬ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਜਿਹੜੇ ਮੇਲ ਤੇ ਫੀਮੇਲ ਨੇ ਜਦੋਂ ਮੁੰਡਾ ਕੁੜੀ ਹੈ ਨਾ ਇੱਕ ਨੋਰਮਲ ਮੁੰਡਾ ਇੱਕ ਨੋਰਮਲ ਕੁੜੀ ਆਪਸ ਦੇ ਵਿੱਚ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਆ ਦੋਸਤ ਅਗਨੀ ਪ੍ਰੀਖਿਆ ਆਪਾਂ ਜਿਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਉਹ ਵਿਆਹ ਹੀ ਮੰਨਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਿ ਜੇ ਤੂੰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਨਾ ਕਰਾਇਆ ਤਾਂ ਮਤਲਬ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਟ੍ਰੂ ਲਵ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਜਾਂ ਜੇ ਤੂੰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰਾਉਂਦੀ ਤਾਂ ਮਤਲਬ ਤੂੰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਟਾਈਮ ਪਾਸ ਕਰਦੀ ਆ ਦੇਖੋ ਉਹਨਾਂ ਦੇ ਦੁਨਿਆਵੀ ਚੀਜ਼ਾਂ ਹੈ ਫਿਰ ਉਹ ਜਦੋਂ ਰਿਸ਼ਤੇ ਟੁੱਟਦੇ ਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਮੈਂ ਇਸ ਤੋਂ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਚੀਜ਼ਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਮੇਰੇ ਇੰਨੇ ਪੈਸੇ ਲੱਗੇ ਤੇਰੇ ਇੰਨੇ ਪੈਸੇ ਲੱਗੇ ਹੈ ਮੇਰੇ ਇੰਨੇ ਬੱਚੇ ਹੋ ਗਏ ਉਨੇ ਬੱਚੇ ਹੋ ਗਏ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪਾਲਣ ਪੋਸ਼ਣ ਕੌਣ ਕਰੇਗਾ ਜਿਹਨਾਂ ਪਰਿਵਾਰਾਂ 'ਚ ਈਗੋ ਹੁੰਦੀ ਨਾ ਮੈਂ ਵੱਡੀ ਮੈਂ ਜ਼ਿਆਦਾ ਕਮਾ ਰਹੀ ਇਹ ਜ਼ਿਆਦਾ ਕਮਾ ਰਿਹਾ ਫਿਰ ਉਹਦੇ 'ਚ ਜ਼ਿਆਦਾ ਫਿਰ ਕੰਮ ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਂਦਾ
ਕਹਿੰਦੇ ਇੱਥੇ ਮਿਹਨਤਾਂ ਨੇ ਕੀਤਾ ਇਹ ਹੈਰਾਨ ਜਿੱਤ ਨੂੰ, ਇੱਥੇ ਜਜ਼ਬੇ ਨੇ ਹਾਰਾਂ ਤੋਂ ਵਜਾਈਆਂ ਤਾੜੀਆਂ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ, ਨੈਕਸਟ ਪੰਜਾਬ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਅਤੇ ਮੈਂ ਹਾਂ ਗਗਨ ਸਿੱਧੂ। ਹਮੇਸ਼ਾ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਸਟੋਰੀ ਦੇ ਨਾਲ ਰੂਬਰੂ ਕਰਾਉਂਦੀ ਹੁੰਦੀ ਹਾਂ। ਅੱਜ ਵੀ ਇੱਕ ਅਜਿਹੀ ਹੀ ਕਹਾਣੀ ਲੈ ਕੇ ਆਪ ਸਭ ਦੇ ਰੂਬਰੂ ਹੋਈ ਹਾਂ, ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੇ। ਔਰ ਮੈਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਭੂਮਿਕਾ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਦੱਸ ਦੇਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ ਕਿ ਅਸੀਂ ਇਸ ਫੂਡ ਟਰੱਕ ਕੋਲ ਪਹੁੰਚੇ ਹਾਂ। ਇਹ ਫੂਡ ਟਰੱਕ ਇੱਕ ਕਿਰਤ ਦੀ ਨਿਸ਼ਾਨੀ ਹੈ, ਇੱਕ ਵਿਅਕਤੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਕਿਰਤ ਹੈ। ਔਰ ਇਹ ਕਿਰਤ ਵੀ ਉਹ ਵਿਅਕਤੀ ਕਰ ਰਿਹਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਸਾਡੇ ਸਮਾਜ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਅਲੱਗ ਨਜ਼ਰ ਦੇ ਨਾਲ ਦੇਖਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਇੱਕ ਵੱਖਰੀ ਨਜ਼ਰ ਇਹਨਾਂ ਦੇ ਲਈ ਵਰਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਹ ਪਹਿਲਕਦਮੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ। ਔਰ ਟਰੱਕ ਦੀ ਖੂਬਸੂਰਤੀ ਬਿਲਕੁਲ ਜਿਹੜੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸੁਪਨਿਆਂ ਦੀ ਖੂਬਸੂਰਤੀ ਦੇ ਨਾਲ ਮੈਚ ਕਰਦੀ ਹੈ। ਬਹੁਤ ਸੋਹਣੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਖੂਬਸੂਰਤ ਸੁਪਨੇ ਹੋਣਗੇ। ਸਾਡੇ ਨਾਲ ਮੈਡਮ ਮੌਜੂਦ ਨੇ, ਆਪਾਂ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰਾਂਗੇ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਉੱਤੇ ਨਾਮ ਤੇ ਮੈਂ ਕੈਮਰਾਮੈਨ ਨੂੰ ਗੁਜ਼ਾਰਿਸ਼ ਕਰੂੰਗੀ। ਔਰ ਮੈਂ ਇਹ ਸਵਾਲ ਵੀ ਕਰਨਾ, ਵੀ ਕਾ ਆਰ ਇਹਦਾ ਕੀ ਮਤਲਬ ਆ, ਔਰ ਜਿਹੜਾ ਨਾਮ ਇਹਨਾਂ ਨੇ ਰੱਖਿਆ ਏ ਜਾਂ ਫਿਰ ਅੱਗੇ ਵੀ ਇੱਕ ਸਾਈਨ ਬਣ ਰਿਹਾ ਏ, ਸ਼ਾਇਦ ਮੈਂ ਜੋੜ ਨਹੀਂ ਪਾ ਰਹੀ। ਮੇਰੇ ਨਾਲ ਇੱਕ ਮੈਡਮ ਮੌਜੂਦ ਨੇ, ਆਪਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕਰਾਂਗੇ। ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਵੀਕਾਰ ਵਰਡ ਬਹੁਤ ਸੋਹਣਾ ਆ, ਔਰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਬੜੇ ਸੋਚ ਸਮਝ ਕੇ ਲਿਖਿਆ ਹੋਊਗਾ ਕਿਉਂਕਿ ਇੱਕ ਡਿਫਰੈਂਟ ਨਾਮ ਆ ਸਵੀਕਾਰ ਆਪਣੇ ਫੂਡ ਟਰੱਕ ਦਾ ਨਾਮ ਰੱਖਣਾ। ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਾਡੇ ਚੈਨਲ ਨੈਕਸਟ ਪੰਜਾਬ 'ਚ ਤੁਹਾਡਾ ਸਵਾਗਤ ਕਰਦੀ ਹਾਂ ਮੈਮ, ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸਵਾਗਤ ਹੈ ਜੀ। ਮਿਹਰਬਾਨੀ ਤੁਹਾਡੀ, ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਦਰਸ਼ਕਾਂ ਦਾ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ। ਅਤੇ ਆਪ ਇਸ ਫੂਡ ਟਰੱਕ ਦਾ ਜਿਹੜੀ ਨਿਊਜ਼ ਕਵਰ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸ਼ੁਕਰੀਆ ਜੀ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਵਾਲ ਹੀ ਮੇਰਾ ਤੁਹਾਡਾ, ਉਹ ਸਵੀਕਾਰ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਟਾਈਟਲ ਰੱਖਿਆ ਏ, ਨਾਮ ਰੱਖਿਆ ਏ, ਉਹਦੇ ਬਾਰੇ ਆ ਕਿ ਉਹ ਤੁਸੀਂ ਕੀ ਸੋਚ ਕੇ ਮਤਲਬ ਕਿੱਥੋਂ ਉਹ ਟਾਈਟਲ ਦਿਮਾਗ ਦੇ ਵਿੱਚ ਆਇਆ? ਸਵੀਕਾਰ ਮਤਲਬ ਐਕਸੈਪਟੈਂਸ, ਜਿਹੜੀ ਸਮਾਜ ਤੋਂ ਸਾਨੂੰ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਐਕਸੈਪਟੈਂਸ, ਉਹ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ। ਮੈਂ ਹਮੇਸ਼ਾ ਇਹ ਕਹਿੰਦੀ ਵੀ ਵੀ ਡੋਂਟ ਨੀਡ ਐਨੀ ਸਪੈਸ਼ਲ ਰਾਈਟਸ, ਵੀ ਨੀਡ ਓਨਲੀ ਐਕਸੈਪਟੈਂਸ। ਐਕਸੈਪਟੈਂਸ ਜੇ ਨਾ ਹੋਵੇ ਭਾਵੇਂ ਤੁਸੀਂ ਜਿੰਨਾ ਮਰਜ਼ੀ ਸਾਨੂੰ ਲਾਡ ਦੁਲਾਰ ਕਰ ਦਿਓ, ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਸਾਨੂੰ ਚੀਜ਼ਾਂ ਦੇ ਦਿਓ, ਸਹੂਲਤਾਂ ਦੇ ਦਿਓ, ਜੇ ਸਵੀਕਾਰਤਾ ਨਹੀਂ ਹੈ, ਜੇ ਸਵੀਕਾਰ ਨਹੀਂ ਕਰੋਗੇ ਤਦ ਤੱਕ ਉਹਦਾ ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ। ਅਤੇ ਦਿਲੋਂ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਉਹ ਸਵੀਕਾਰ ਕਰਨਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ। ਇਸ ਕਰਕੇ ਜਿਹੜਾ ਇਹ ਸਾਈਨ ਹੈ ਨਾ ਸਾਡਾ, ਆਧਾ ਅੱਧੀ ਨਾਰੀ ਆਧਾ ਪੁਰਸ਼ ਹੈ ਨਾ, ਅਰਧ ਨਾਰੇਸ਼ਵਰ ਰੂਪ 'ਚ ਉਹ, ਉਹਦਾ ਨਾਮ ਹੈ ਸਵੀਕਾਰ ਕਰਨਾ, ਟਰਾਂਸਜੈਂਡਰ ਨੂੰ ਸਵੀਕਾਰ ਕਰਨਾ। ਅਤੇ ਇਹਦੇ ਇੱਥੇ ਲਿਖਿਆ ਵੀ ਸੀਗਾ ਲਾਸਟ ਉੱਥੇ ਕਿ ਸਟੈਂਡ ਵਿਦ ਟਰਾਂਸ, ਸਟੈਂਡ ਵਿਦ ਟਰਾਂਸਜੈਂਡਰ ਨਾਲ ਖੜੋ ਤੁਸੀਂ, ਅਤੇ ਖੜਨਾ ਦਿਲ ਨਾਲ ਹੈ ਸਵੀਕਾਰ ਕਰਨਾ। ਅਤੇ ਇਹ ਸਾਡਾ ਇਹ ਮਕਸਦ ਸੀਗਾ ਵੀ ਇਹਦੇ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਫੂਡ ਵੇਚੀਏ ਤਾਂ ਕਿ ਸਾਨੂੰ ਲੋਕ ਸਾਡਾ ਸਾਨੂੰ ਸਵੀਕਾਰ ਕਰਨ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਸਾਨੂੰ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਖਾਣਾ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਨਾ ਉਹ ਵੀ ਸਵੀਕਾਰ ਕਰਨਾ। ਹਾਲਾਂਕਿ ਮੇਰੀ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਗੱਲ ਹੋਈ ਸੀ ਕਿ ਆਪਾਂ ਇੰਟਰਵਿਊ ਕਰਨਾ, ਉਹਦੇ 'ਚ ਆਪਾਂ ਸਵਾਲਾਂ ਦਾ ਤਾਂ ਨਾ ਜ਼ਿਕਰ ਹੀ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਸੀ ਕਿ ਕੀ ਪੁੱਛਾਂਗੇ, ਤੁਸੀਂ ਮੇਰਾ ਉਹ ਸਵਾਲ ਦਾ ਜਵਾਬ ਦੇ ਹੀ ਦਿੱਤਾ ਆ ਕਿ ਜਿਹੜੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਨਜ਼ਰ ਹੈ, ਜਿਹੜੀ ਇਸ ਕਮਿਊਨਿਟੀ ਜਾਂ ਥਰਡ ਕਮਿਊਨਿਟੀ ਆਪਾਂ ਬੋਲ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਜਾਂ ਕਹਿ ਲਓ ਟਰਾਂਸਜੈਂਡਰਾਂ ਪ੍ਰਤੀ ਜੋ ਲੋਕ ਸੋਚਦੇ ਹੈ, ਹੈ ਨਾ, ਤਾਂ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹ ਮਹਿਸੂਸ ਜ਼ਰੂਰ ਹੁੰਦਾ, ਬੇਸ਼ੱਕ ਕੋਈ ਸਾਹਮਣੇ ਨਾ ਕਵੇ ਜਾਂ ਸਾਹਮਣੇ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਹੈ ਇਹੋ ਜਿਹੇ, ਮੈਂ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ ਵੀ ਦੋ ਚਾਰ ਕਿੱਸੇ ਵੀ ਸਾਹਮਣੇ ਵੀ ਕਦੇ ਮਹਿਸੂਸ ਹੋਇਆ ਜਾਂ ਦਿਲ ਤੋਂ ਹੀ ਤੁਸੀਂ ਉਹ ਫੀਲ ਕਰਦੇ ਹੋ ਕਿ ਨਹੀਂ ਇਹ ਸਾਨੂੰ ਉਹ ਰਿਸਪੈਕਟ ਨਹੀਂ ਮਿਲਦੀ? ਨਹੀਂ, ਸਾਡੇ ਨਾਲ ਤਾਂ ਹਮੇਸ਼ਾ ਵਿਤਕਰਾ ਹੋਇਆ ਬਚਪਨ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਹੁਣ ਤੱਕ। ਜੇ ਸਵੀਕਾਰ ਕੀਤਾ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਮਾਂ ਬਾਪ ਦੇ ਨਾਲ ਰਹਿੰਦੇ, ਫੈਮਿਲੀ 'ਚ ਰਹਿੰਦੇ, ਸਮਾਜ ਵਿੱਚ ਰਹਿੰਦੇ, ਲੇਕਿਨ ਉਹ ਜਿਹੜਾ ਸਵੀਕਾਰਤਾ ਜਿਹੜੀ ਸਵੀਕਾਰ ਨਹੀਂ ਕੀਤਾ, ਇਸ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਬਾਹਰ ਹੈਗੇ ਹਾਂ, ਸਮਾਜ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਹੈਗੇ। ਅਤੇ ਹੁਣ ਅਸੀਂ ਮੁੜ ਦੁਬਾਰਾ ਤੋਂ ਹੀ ਸਮਾਜ ਵਿੱਚ ਮਿਲਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਰਹੇ, ਹਾਲਾਂਕਿ ਸਮਾਜ ਨੇ ਸਮਾਜ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ। ਸਮਾਜ ਤੋਂ ਅਸੀਂ ਕਹਿ ਰਹੇ ਹਾਂ ਵੀ ਤੁਸੀਂ ਸਾਨੂੰ ਸਵੀਕਾਰ ਕਰੋ, ਅਤੇ ਜਿਹੜੀ ਸਵੀਕਾਰਤਾ ਹੈਗੀ ਆ ਉਹ ਸਮਾਜ ਨੇ ਕਰਨੀ ਹੈ। ਸਾਨੂੰ ਤਾਂ ਸਮਾਜ ਨਾਲ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਹੀਂ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਸਮਾਜ ਨੂੰ ਸਾਡੇ ਨਾਲ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈਗੀ। ਉਹ ਕਿਹੜੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ, ਉਹ ਖੁਦ ਦੱਸ ਸਕਦੇ ਹੈ। ਦੂਸਰੀ ਗੱਲ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹ ਅਲੱਗ ਹੈਗੇ ਆ, ਅਤੇ ਅਲੱਗ ਹੋਣਾ ਕੋਈ ਗਲਤ ਗੱਲ ਨਹੀਂ, ਅਲੱਗ ਹੋਣਾ ਆਪਣੇ ਆਪ 'ਚ ਇੱਕ ਬਹੁਤ ਖੂਬਸੂਰਤ ਚੀਜ਼ ਹੈ ਨਾ। ਡਿਫਰੈਂਟ ਇਜ਼ ਨੋਟ ਰੋਂਗ, ਡਿਫਰੈਂਟ ਆਲਵੇਜ਼ ਯੂਨੀਕ, ਖੂਬਸੂਰਤ ਹੁੰਦੀ ਚੀਜ਼। ਅਤੇ ਉਹ ਬਸ ਸਮਾਜ ਵਿੱਚੋਂ ਸ਼ੁਰੂ ਤੋਂ ਹੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਭੇਦਭਾਵ ਸਕੂਲ ਕਾਲਜ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀਜ਼ ਵਿੱਚ ਹੋਇਆ ਮੇਰੇ ਨਾਲ, ਫਿਰ ਬਾਅਦ 'ਚ ਜੋਬਸ ਵਗੈਰਾ 'ਚ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੋਈ, ਜੋਬ ਨਹੀਂ ਮਿਲੀ, ਇਸ ਕਰਕੇ ਫਿਰ ਵਧਾਈਆਂ 'ਚ ਵੀ ਜਾਣਾ ਪਿਆ, ਅਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਵਧਾਈ ਵੀ ਛੱਡਤੀ। ਹੁਣ ਮੇਰਾ ਸੋਚਣਾ ਸੀਗਾ ਵੀ ਅਸੀਂ ਸਮਾਜ ਨਾਲ ਮਿਲਣਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ, ਅਤੇ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਬਹੁਤ ਸਾਰਾ ਸੈਕਰੀਫਾਈਸ ਕਰਨਾ
पेगा मैनू, मतलब मैं अपने आप नू बहुत सारी चीजा जड़ी बलिदान करनी बन गया अपनी जड़ी हुन ऐशो आराम दी जिंदगी से, भावे बधाई चे बहुत पैसा भी है, अच्छी जिंदगी है ना, वह कुदरत वालों ही है, परमात्मा ने आशीर्वाद दिता है तो अगे फिर उन्होंने इन्ना ही आशीर्वाद मिलता है। लेकिन जड़ी इज्जत है वह एक्सैप्टेंस है स्वीकार्यता है वह असी मतलब इसी तरह ही समाज में रह के एक दूसरे ना हाथ मिला के खाना दे के, या असी जिस तरह मैं यूनिवर्सिटी की पहली ट्रांसजेंडर स्टूडेंट रही हाँ, मैं डबल एम ए की तो बच्चों नाल रही है, तो फिर बच्चे मेरे नाल पढ़े लिखे होर भी मेरे नाल क्लासमेट सिगे, तो हौली हौली स्वीकारता भी आई है, मैं नाल रही हाँ उन्होंने नाल उठना बैठना कट्ठे खाना, हालांकि शुरू च नहीं सी, लेकिन हौली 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 जदों मैं नाल रही तो लोगों वो जिहड़ा भेदभाव सीगा जिहड़ा डर सीगा वो खत्म होया, और डर खत्म होने करन वास्ते इदां दी चीजां बहुत जरूरी हैं। तुसीं दस्सिया कि मैं पहली वो स्टूडेंट सी जिहड़ी ने इस यानी कि अपने इस कम्यूनिटी दे लई एक मिसाल बने तुसीं, और हुण तुसीं किरत शुरू कर दित्ती आ, उहदे च वी आ कि कम्मां च भेदभाव किया जाता है, इस करके अपना काम शुरू कर रहे हो, है ना, और की परेशानियां आईयां, कित्थे कित्थे तुसीं काम लई ट्राई करते रहे, इहदे बारे जरूर पुछना चाहूँगी, और की अगों जवाब की मिलता सी? देखो जॉब्स वगैरह तो मिलती नहीं है, वो देखते ही डर जाते हैं या तो फिर हंसते मजाक बनाते हैं, सो इस करके जॉब मिलने से तो प्रॉब्लम हुई, पढ़ाई लिखाई से भी प्रॉब्लम सीगी, लेकिन मैं अपनी जिद करके ही बहुत 20-25 साल बाद दोबारा पढ़ाई शुरू की, हूँ मेरी 52-53 साल की उम्र हैगी है, तो जी 20-25 साल 20-22 साल की उम्र से जो मैंने पढ़ना चाहिए सीगा, उस वक्त लोगों ने पढ़ नहीं दिते, 90s 91 92 93 बहुत मुश्किल नाल मैं पढ़ाई खत्म की, मतलब BA किया, लेकिन उस तो अगे पढ़न दा नसीब च नहीं सीगा, या कह लो कि समाज ने पढ़न नहीं दिता। परिवार दे नाल विछोड़ा किवें पैंदा तुहाडा, जदों उन्हां नूं पता लगदा है या किदां तुसीं उन्हां तों अलग हुंदे हो, या उन्हां वल्लों तुहानूं रखण दी कोशिश कीती गई सी, या उन्हां ने मतलब नहीं रखणा स्वीकार नहीं कीता तुहानूं? देखो परिवार नूं तां इन्ना कोई दिक्कत नहीं हुंदी, परिवार नूं दूसरियां नालों दिक्कत हुंदी, जिहड़े समाज विच जिहड़े दोस्त मित्र हो गए, रिश्तेदार हो गए, अड़ोस पड़ोस, उन्हां करके प्रॉब्लम होना शुरू हो जाती है, तो परिवार को भी लगता है कि शर्मिंदगी उठानी पैंदी है, तो इस करके परिवार विच बहुत सारा एक तरह के मतभेद होने शुरू हो जाते हैं, मार पिटाई भी होंदी है बच्चों नाल, है ना, साडे वर्गे बच्चों नाल बहुत लोग करते हैं, प्रॉब्लम क्रिएट करते हैं, डिस्क्रिमिनेशन करते हैं, भेदभाव करते हैं, मार पिटाई होगी, कई दी जबरदस्ती विआह कर देंदे हैं जो कि बाद च सक्सैसफुल नहीं होंदी है, सो इस करके बच्चे या तो भज जाते हैं या तो घरों कट देंगे। ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਕੀ ਵਾਕਿਆ ਹੋਇਆ? ਮੈਂ ਘਰੋਂ ਆਪਣੇ ਆਪ ਹੀ ਛੱਡਤਾ ਸੀ। ਅੱਛਾ, ਕਿੰਨੀ ਉਮਰ ਸੀ ਤੁਹਾਡੀ ਉਦੋਂ? ਮੈਨੂੰ ਹੋ ਗਿਆ 10-15 ਸਾਲ, 15 ਕੇ ਸਾਲ ਹੋ ਗਏ। ਤੁਸੀਂ ਉਦੋਂ ਕਿੰਨੇ ਸਾਲਾਂ ਦੀ ਸੀ? ਮੈਂ 25 ਕੇ ਸਾਲ ਦੀ। 25 ਕੇ ਸਾਲਾਂ ਦੇ, ਉਦੋਂ ਪਹਿਲਾਂ ਘਰ ਤੁਸੀਂ ਰਹੇ ਹੋ, ਔਰ ਤੁਹਾਨੂੰ ਪੜਾਇਆ ਵੀ ਗਿਆ ਤੁਹਾਡੇ ਮਾਪੇ ਵੱਲੋਂ? ਦੇਖੋ ਮੈਂ ਪੜਾਈ ਆਪਣੇ ਆਪ ਕੀਤੀ, ਆਪਣੇ ਆਪ ਮਿਹਨਤ ਨਾਲ ਕੀਤੀ ਹੈ, ਜੌਬ ਕਰਕੇ ਛੋਟੀ ਮੋਟੀ ਕੰਮ ਕਰਕੇ ਆਪਣੀ ਫੀਸ ਵਗੈਰਾ ਸਾਰੀ ਮੈਂ ਆਪਣੇ ਆਪ ਪੇ ਕਰਦੀ ਰਹੀ, ਲੇਕਿਨ ਬਾਅਦ ਚ ਫਿਰ ਪ੍ਰੋਬਲਮ ਪਰਿਵਾਰ ਚ ਹੋਣਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਗਿਆ, ਫਿਰ ਮੈਂ ਘਰ ਛੱਡਤਾ। ਸਮਾਜ ਵਿਚ ਵੀ ਮੈਂ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਚ ਹੀ ਮੇਰਾ ਪਰਵਰਿਸ਼ ਹੋਈ ਹੈ, ਮੈਂ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਛੱਡ ਕੇ ਨਹੀਂ ਗਈ ਕਦੇ ਵੀ। ਤੁਸੀਂ ਦੋ ਵਾਰ ਮਿਸਾਲ ਬਣੇ, ਇੱਕ ਵਾਰ ਆਪਣੀ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਦੇ ਵਿੱਚ, ਇੱਕ ਹੁਣ, ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਦੇਖ ਕੇ ਕੋਈ ਹੱਲਾਸ਼ੇਰੀ ਵੀ ਦਿੰਦਾ ਹੈ ਪਰਿਵਾਰ, ਜਾਂ ਮਾਨਤਾ ਮਹਿਸੂਸ ਕਰਦੇ ਹੋਣੇ ਆ? ਕਰਦੇ ਹੋਣੇ, ਪਰ ਦੇਖੋ ਦੱਸਦੇ ਨਹੀਂ ਆ। ਦੂਸਰੀ ਗੱਲ ਦੇਖੋ, ਹੁਣ ਮੇਰੀ ਲੜਾਈ ਇਕੱਲੇ ਦੀ ਹੈ, ਹੁਣ ਉਹਨਾਂ ਦੀ ਅਲੱਗ ਹੈ, ਮੈਂ ਹੁਣ ਇਕੱਲੀ ਲੜ ਰਹੀ ਹਾਂ, ਹੁਣ ਮੈਂ ਜਿਹੜੀ ਲੜਾਈ ਹੈ, ਜਦੋਂ ਲੜਨਾ ਸੀਗਾ, ਜਦੋਂ ਬਚਪਨਾ ਸੀਗਾ, ਜਦੋਂ ਯੰਗ ਜਵਾਨੀ ਸੀਗੀ, ਉਸ ਟਾਈਮ ਤਾਂ ਕਿਸੇ ਨੇ ਸਾਥ ਦਿੱਤਾ ਨਹੀਂ, ਨਾ ਹੀ ਖੁਦ ਸਮਝ ਵੀ ਸੀਗੀ ਉਸ ਟਾਈਮ,
लेकिन हुण जदों एनपावर हो गए ज्यादा मतलब अच्छे पोजिशन च आ गई, संघर्ष कर करके यूनिवर्सिटी च गई, उस तो बाद काफ़ी लड़ाइयाँ लड़ी, फर्स्ट पंजाब यूनिवर्सिटी च मैं पहली स्टूडेंट रही हाँ, उस तो बाद सेपरेट वॉशरूम बनवाया, फीस माफ़ करवाई, फ्री एजुकेशन करवाया, सेपरेट हॉस्टल बनवाए, ट्रांसजेंडर वेलफेयर बोर्ड बनवाया चंडीगढ़ से, हुण पंजाब विच भी ट्रांसजेंडर प्रोटेक्शन सैल बने हैं डीजीपी दे मतलब पंजाब पुलिस के अंडर, तो मैं कई मास्टर ट्रेनर भी हैं कई जगह दी, जिस तरह पंजाब पुलिस दी मैं मास्टर ट्रेनर गई, तो चंडीगढ़ पुलिस दी भी और भी कई जगह दी मैं मास्टर ट्रेनर हैगी है। सो ये सारा करके क्योंकि मैं पढ़ी लिखी रही, पढ़ना लिखना मेरा मेन जिहड़ा सीगा मेरा हॉबी सीगी, तो उस करके मैं अगे वध गई, जे पढ़ाई लिखाई ना होंदी शायद मैं ना अगे वधदी। एक तुसी ना वधाइयां दा जिक्र किया, ये बड़ा थोड़ा जा है तां निजी जा सवाल, पर ये भी साडे समाज वालों ही बनाई हुई चीज़ है, तीजी कम्यूनिटी एक तरीके नाल थर्ड जेंडर आपां बोल दिंदे आ, है ना, उन्हां लई ये अलग तो एक वक्री जॉब कह लो या थोड़ा कारोबार कह लो, ये निर्धारित जिन्हें भी किया, जिन्हें भी समाज ने किया, जिन्हें भी किया उहदे प्रति रोस आ या ठीक सी? देखो जदों प्रचलन च आया, जदों ये चलन होया तो उस समय मजबूरी सीगी, तो समाज ने तो बनाया है, पर ये सदियों तो पुरानी परंपरा है, एक अज की नहीं है, सदियों पुरानी है, जब तो मतलब वेद पुराणा च भी इन्हों का जिक्र हैगा बधाइयां का, तो ये नहीं कह सकते भी हुण बनाई है, बनाई तो समाज ही है, समाज ही जेंडर भी बनाता है भी कुड़ी है मुंडा है ना, कुदरत तक सिखा के नहीं भेजती है, सब कुछ जो दुनियावी चीजें हैं सारी इत्थे समाज ही बनाता है, तो बधाइयां भी ये समाज ने ही बनाइयां, लेकिन हुण जिहड़ा जरिया सीगा जदों कोई कमान दा जरिया नहीं सीगा, तो उस समय शुरुआत हुई है अंग्रेजों के टाइम, साडे वास्ते कानून बने, कानून भी साडे खिलाफ सीगे, अपराधी घोषित कर दिता गया, तो इस करके 1871 च कानून बनाया सी एंटी ट्राइबल एक्ट, जिहदे विच ट्रांसजेंडर कम्यूनिटी नूं अपराधी घोषित कर दिता गया सीगा, तो उस तो बाद फिर होर कोई रस्ता सीगा ही नहीं बधाई तो अलावा या भीख मंगण तो अलावा, हौली हौली फिर चलता रहा, लेकिन बाद च फिर काफ़ी अच्छी कमाई होने लगी, हुण मतलब 15-20-25 साल च काफ़ी मोटी कमाई भी होंदी है, तो ठीक है, मतलब वो मैं बुरा नहीं कह सकती, अपना है ट्रेड है, अपना काम हैगा, सो मैं किसी नूं ये नहीं कह सकती वो अच्छा है बुरा है, ये तो समाज ने देखना है, मेरे वास्ते यही सही है कि मैं अपना कमा के खाना है। एक मैं मूवी का जिक्र करूँगी, शायद तुसी साउथ की एक मूवी सी कंचना मूवी सी, ते उहदे विच थर्ड जेंडर की जिक्र सी, और उन्हां दी बहुत सोहनी मंग दर्शाई सी कि जिवें एक मेल या फीमेल जिस प्रकार काम करते ने या जिस प्रकार वो तरक्कियां करते ने, तो उस प्रकार जिहड़ी ये आ जाते ने ये लोग ने, इन्हां ने भी इदां ही काम करना चाहते ने, हर एक जिहड़ा थर्ड जेंडर है उहदी इह सोच आ उह दर्शाई सी, किवें मानदे हो इस चीज़ नूं, और इहो जिहियां अपने भी आनिया चाहीदियां ने मूवीज़, क्योंकि पंजाब दे विच भी देखा जाता बसां दे विच या हर जगह बहुत ज़्यादा शोषण होता, मूवीज़ जिहड़ी बनदियां वह चंगी तरह स्टडी करके नहीं बनदियां, जिहड़ी असल कहानी वह असल कहानी सीगी नहीं, वैसे वैसी काल्पनिक कथा है, तो मैं तो सोचदी जिहड़ी असल कहानी है जिहड़े ट्रांसजेंडर स्ट्रगल कर रहे हैं उन्हां दी कहानियां लैके अगे उन्होंने उपर ही स्टोरीज बना जी क्रिएट करके फिर बनानी चाहिए, एक्चुअल स्टोरी बनानी चाहिए किस तरह उन संघर्ष किया है, सो ठीक है मैसेज तो चलो दिते होने, लेकिन जी स्टोरीज है ना स्ट्रगल एक्चुअल स्ट्रगल जरा भूत प्रेतों के नाल नहीं जोड़ना चाहिए इनू, ठीक है ना, ना ही कोई होर तरह की गलत सूचनावान देनी चाहिए, ना ही कोई गलत मिसकनसैप्शन जे है अंधविश्वास पैदा करने चाहिए, जो असल जिंदगी है जो कोई ट्रांसजेंडर एक स्ट्रगल कर रहे जिस तरह मैं स्ट्रगल करी, कोई इस उपर स्टोरी लिखे या कोई होर भी बहुत सारे इंडिया विच ट्रांसजेंडर है जिहड़े अच्छा काम कर रहे हैं उन्हां दी स्टोरीज लिखन, ते ओ उहदे उपर फिल्म बनाने, बाकी अजे तां इदां दी बन नहीं रही हैं, जिहड़ी बन भी रही हैं वह फिर अपने फायदे नाल नूं देखदे उहदे उपर कमर्शियल कर दिंदे, क्योंकि उहदे विच मिर्च मसाला पा के होर चीज़ां भी क्रिएट करदे, ठीक है, बट जिस तरह हुण चंडीगढ़ करी आशकी
आयुष्मान खुराना जी की सी तो वह भी काफ़ी अच्छी काफ़ी हद तक मतलब लोगों के अंदर जी एक गलत धारणा गलत फहमियां वो दूर करने की कोशिश करती है फिल्म तो मैं लगता है इदा दी फिल्म बननी चाहिए। तुसी आयुष्मान खुराना का जिक्र किया सुनन च भी आया कि उन्होंने तुहाडी हैल्प भी की है किस प्रकार की हैल्प की है जी? आयुष्मान खुराना जी दे मैं बहुत बहुत शुक्रगुजार हाँ उन्होंने जी वैन है ये दिती है तो उन्होंने सानू ट्रांसजेंडर क्योंकि वह चंडीगढ़ ही है तो मेरे नाल उन्होंने काफ़ी वास्ता रहा है कि फिल्म के टाइम भी तो उस तो पहले भी अच्छा मतलब लिंक रह चाहे बेशक असी बहुत रेयर ही मिले हैं लेकिन क्योंकि कम्युनिटी वास्ते काम कर रहे थे फिल्म बना रहे थे तो उन्होंने जहन च आया होना भी असी हेल्प करनी है रियल च फिल्म बना के नहीं उन्होंने प्रॉफिट जड़ा है वो शेयर भी किया मतलब कि ए सानू वैन देके अच्छा ये उन्हां दे वल्लों तुहानूं दित्ती हाँ जी ए उन्हां वल्लों सानू दित्ती गई है इहदा डिजाइन वगैरह भी उन्हां दे वल्लों ही ना डिजाइन असी खुद किया है सारा अच्छा जी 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 तां फिर ये कदों अपना ये तुसी शुरू कर रहे हो और कदों जिहड़ा समाज जो ये चीज़ लैके आऊंगे तो एक वाकई जिम्मे मैं मिसाल का जिक्र कर रही हूँ और फिर तुम जिमें पहला आपकी जिंदगी दे बहुत कुछ चल चुके हो सकता वह जी सिचुएशन फिर चलनिया पैन तैयार हो देखो हजे कुछ कह नहीं सकते कदम शुरू करनी है मैं लगता जो मैं वैसे एप्लीकेशन दित्तियां हुई हैं हर जगह चंडीगढ़ प्रशासन नू पंजाब यूनिवर्सिटी नू भी देखो कदों डिसीजन होंदा है जो डिसीजन हो जाएगा सानू जगह दे देंगे जो जगह देंगे उस तो बाद तुरंत असी शुरू कर देंगे पर हजे साढ़े को जगह नहीं हैगी जब जगह नहीं देंगे फिर साढ़े को ऑप्शन दूसरी हैगी मोहाली या पंचकूला उत्थे खड़े करन दी उत्थे थोड़ा कानून ज़्यादा सख्त नहीं नहीं चंडीगढ़ थोड़े कानून पहले दे बने हैं तो उन्होंने हुण सरकारी जिहड़ा ये काम हैगा थोड़े स्लो रहिंदे हैं तो देखो कदों होंदा अस तां वेट कर रहे हैं काफ़ी देर का 15-20 दिन हो गए आम तौर पर लोगों के वलों जिहड़े ट्रांसजेंडर का शोषण किया जाता है बहुत गंदे तरीके की शब्दावली वरती जाती है और बहुत गंदे तरीके दे नाल शोषण उन्हों का मार मानसिक और शरीरक दोनों तरह का होंदा है यहोजा कुछ भी तुहानू हंडाउणा पिया ये अगेंस्ट आवाज़ चुकते रहे हो यह तो सारा कुछ होंदा रहे मेरे कल मेरे नाल नहीं पूरी ट्रांसजेंडर कम्युनिटी नाल होंदा रहिंदा है समाज वालों ही होंदा है तो असी आवाज़ चक्की है ताही सानू ये कानून मिले हैं मतलब 2014 सुप्रीम कोर्ट की जजमेंट आई उस तो बाद 2019 पार्लीमेंट से बिल पास होया तो प्रॉब्लम तो होंदी ही है प्रॉब्लम तो सानू असी प्रॉब्लम्स बहुत सारे कोई शेयर नहीं कर सकते क्योंकि इन्नी सारी प्रॉब्लम्स है एक प्रॉब्लम नहीं दस सकते हर रस्ते कोई ना कोई कठिनाई खड़ी कर देंगे हुण इहदे को वैन भी असी शुरू करना 15-20 दिन हो गए खड़े नूं ये भी कठिनाई है तो शारीरिक होगी मानसिक होगी हर तरह की सानू प्रताड़ना जिहड़ी है समाज तो मिलती है लेकिन फिर भी असी बड़े ढीठ हैं असी अगे वधदे रहिंदे सानू कोई इन्ना फर्क पैंदा नहीं है क्योंकि असी इहदे आदि हो गए हैं तो हुण असी छोटी छोटी गल्लां नूं लैके ज़्यादा मायूस नहीं होंदे हाँ साडी जिहड़ी उम्मीदां हैगियां उह बरकरार ने मैम तुहाडी मैरिज का किस्सा भी बड़ा फेमस आ मैं चाहनी हाँ कि साडे दर्शकों नूं उहदे बारे भी जरूर दसो क्योंकि एक तो ये कि तुसी किवें जिहड़ा जेंडर अपना चेंज करवाउंदे हो और की जरूरत महसूस होंदी है ते नाल ही तुहाडे पार्टनर बारे भी मैं जरूर पूछना चाहवांगी और तुहाडी किद्दां मुलाकात होंदी है किथे मुलाकात होंदी है वो सारियां गल्लां देखो मेरा पार्टनर तो लॉकडाउन च मिलिया मैनूं वो भी ट्रांसजेंडर है ट्रांस पुरुष है ट्रांस मेल है तो जिहड़ा जेंडर ट्रांसफॉर्मेशन है ये कोई मतलब ये नहीं कि अपनी मर्जी नाल होंदा है ये तो बचपन तो इदां ही पैदा होंदे सी ठीक है ना हाँ बस कागजां च जिहड़े हैं वो जड़ी 2014 तो सुप्रीम कोर्ट की जजमेंट आने तो बाद मैं शुरू किए अपने चेंज करवाने मेल टू ट्रांसजेंडर क्योंकि उस तो पहले कोई थर्ड जेंडर कॉलम सीगा नहीं जो तो सुप्रीम कोर्ट की जजमेंट आई उस तो बाद ही सारा चीज चेंज होनी शुरू हुई है हाँ जड़ी ट्रांजिशन है ना वो कई बारी समाज विच अपने आप नू सामने लियाण वास्ते वो टाइम लगता है बाकी ये नहीं कि कोई कल अज खड़के तैयार होके साड़ी पाके मैं ट्रांसजेंडर इदा नहीं होंदा बचपन तो इदा ही होंदे सारे है ना कोई ट्रांस मेल है कोई ट्रांस फीमेल है ट्रांस मेल जिहड़ा है वो मेल दी ड्रेस विच रहेगा हमेशा ट्रांस फीमेल अपने आप नूं औरत मंनदा ते फिर वो साड़ी या सूट पाके रखदे
ਪਰ ਬਚਪਨ ਚ ਮਾਂ ਬਾਪ ਤਾਂ ਫੋਰਸਫੁਲੀ ਜੋ ਮਤਲਬ ਸਾਡੇ ਪੇਰੈਂਟਸ ਜਿਹੜਾ ਪਹਿਨਾਵਾ ਦੇਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ ਪੈਂਟ ਸ਼ਰਟ ਜਾਂ ਜੋ ਵੀ ਉਹ ਚਾਹੁੰਦੇ ਉਹ ਸੀ ਉਹ ਸਾਨੂੰ ਪਾਉਣਾ ਪੈਂਦਾ ਲੇਕਿਨ ਜਦੋਂ ਸਾਨੂੰ ਆਪਣੀ ਆਜ਼ਾਦੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਬਾਹਰ ਨਿਕਲਦੇ ਸਮਾਜ ਵਿੱਚ ਘਰੋਂ ਭੱਜ ਜਾਂਦੇ ਫਿਰ ਅਸੀਂ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਨਾਲ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਅਸੀਂ ਫੀਲ ਕਰਦੇ ਹਾਂ ਜੋ ਸਾਡਾ ਦਿਮਾਗ ਕਹਿੰਦਾ ਉਸੇ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਅਸੀਂ ਫਿਰ ਅੱਗੇ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਚੇਂਜ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਵਿਆਹ ਦਾ ਫੈਸਲਾ ਕਿਵੇਂ ਲੈਂਦੇ ਹੋ ਫਿਰ ਦੋਨੋਂ ਕਿੱਥੇ ਮੁਲਾਕਾਤ ਹੁੰਦੀ ਹੈ ਇਹ ਸਵਾਲ ਅਧੂਰਾ ਆ। ਵਿਆਹ ਵੂਦ ਅਸੀਂ ਜ਼ਿਆਦਾ ਬਿਲੀਵ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਇਹ ਤਾਂ ਦੁਨਿਆਵੀ ਚੀਜ਼ਾਂ ਹੈਗੀਆਂ ਜ਼ਿਆਦਾ ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਹੈ ਉਹ ਮਨ ਦੀ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਨਾ ਭਾਵੇਂ ਤੂੰ ਤੁਸੀਂ ਕਿੰਨੇ ਮਰਜ਼ੀ ਵਿਆਹ ਕਰ ਲਓ ਰਜਿਸਟਰ ਕਰ ਲਓ ਫੇਰੇ ਲੈ ਲਓ ਜਦ ਤੱਕ ਦਿਲ ਨਹੀਂ ਮਿਲਦਾ ਤਦ ਤੱਕ ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ ਹੈ ਔਰ ਮਤਲਬ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਡਿਵੋਰਸ ਕਿੰਨੇ ਹੋ ਰਹੇ ਹਨ ਹਜ਼ਾਰਾਂ ਲੱਖਾਂ ਕੇਸ ਪੈਂਡਿੰਗ ਹੈ ਕੋਰਟਾਂ 'ਚ ਕੋਰਟਸ 'ਚ ਅਤੇ ਉਹ ਸਿਰਫ ਇਸ ਕਰਕੇ ਕਿ ਦਿਲ ਨਹੀਂ ਮਿਲੇ ਹੈ ਲੋਕਾਂ ਦੇ ਸਾਡਾ ਤਾਂ ਦਿਲ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੈ ਅਸੀਂ ਸਰੀਰ ਦਾ ਕੋਈ ਰਿਸ਼ਤਾ ਨਹੀਂ ਸਾਡਾ ਸਾਡਾ ਦਿਲ ਦਾ ਰਿਸ਼ਤਾ ਹੈ ਅਸੀਂ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਨੂੰ ਇੱਕ ਭਾਵੇਂ ਦੁਨੀਆਂ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦੁਨੀਆਂ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਹਿੰਦੀ ਹਸਬੈਂਡ ਵਾਈਫ ਉਹ ਸਮਝ ਲਓ ਭਾਵੇਂ ਬੋਏਫ੍ਰੈਂਡ ਗਰਲਫ੍ਰੈਂਡ ਸਮਝ ਲਓ ਇੱਕ ਦੋਸਤ ਸਮਝ ਲਓ ਮਿੱਤਰ ਸਮਝ ਲਓ ਹਮਦਰਦ ਸਮਝ ਲਓ ਕੁਛ ਵੀ ਸਮਝ ਲਓ ਬਟ ਉਹ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆਂ ਵੀ ਚੀਜ਼ਾਂ ਹੈਗੀਆਂ ਪਰ ਦਿਲ ਜਿਹੜਾ ਹੈ ਨਾ ਆਤਮਾ ਨਾਲ ਆਤਮਾ ਦਾ ਆਤਮਾ ਨਾਲ ਪਿਆਰ ਹੈ ਉਹ ਜ਼ਿਆਦਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਇਸ ਕਰਕੇ ਅਸੀਂ ਜ਼ਿਆਦਾ ਉਸਨੂੰ ਤਵੱਜੋ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਕੋਈ ਰਜਿਸਟਰਡ ਮੈਰਿਜ ਨਹੀਂ ਸਾਡੀ ਹੋਈ ਹੋਈ ਸਿਰਫ ਅਸੀਂ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਹਿੰਦੇ ਪੁਰਾਣੇ ਜ਼ਮਾਨੇ ਗੰਧਰਵ ਵਿਵਾਹ ਹੁੰਦਾ ਸੀਗਾ ਹਜ਼ਾਰਾਂ ਸਾਲ ਪਹਿਲੇ ਗੰਧਰਵ ਵਿਵਾਹ ਮਤਲਬ ਪ੍ਰਕਿਰਤੀ ਨੂੰ ਸਾਕਸ਼ੀ ਮੰਨ ਕੇ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਨੂੰ ਅਸੀਂ ਪਤੀ ਪਤਨੀ ਸਵੀਕਾਰ ਕਰਦੇ ਉਹ ਸਾਡਾ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋਇਆ ਜਿਸਾ ਦੁਸ਼ਯੰਤ ਸ਼ਕੁੰਤਲਾ ਦਾ ਹੋਇਆ ਗੰਧਰਵ ਵਿਵਾਹ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਪ੍ਰਕਿਰਤੀ ਨੂੰ ਸਾਕਸ਼ੀ ਮੰਨਦੇ ਹੈ ਤੇ ਅੱਜ ਦੁਨਿਆਵੀ ਚ ਦੁਨਿਆਵੀ ਚੀਜ਼ਾਂ ਚ ਦੇਖੋ ਫੇਰੇ ਲੈਂਦੇ ਹਜ਼ਾਰ ਲੋਕ ਇਕੱਠੇ ਹੁੰਦੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਲੈਂਦੇ ਹੈ ਲੇਕਿਨ ਉਹ ਕਾਮਯਾਬ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਜਦ ਤੱਕ ਕਾਮਯਾਬ ਹੋਏ ਜਦ ਪ੍ਰਕਿਰਤੀ ਦੇ ਦਿਲ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਦਿਲ ਮਿਲਦੇ ਨਾ ਉਹ ਜ਼ਿਆਦਾ ਕਾਮਯਾਬ ਰਹਿੰਦੇ ਹੈ। ਤੁਹਾਡੇ ਸਵਾਲਾਂ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਹੋਰ ਸਵਾਲ ਚੇਤੇ ਆਇਆ ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ ਕਿ ਦਿਲ ਮਿਲਿਆਂ ਦੇ ਮੇਲੇ ਹੁੰਦੇ ਆ ਵੀ ਜ਼ਰੂਰੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਵਿਆਹ ਹੋਵੇ ਪਰ ਜਿਹੜੇ ਮੇਲ ਅਤੇ ਫੀਮੇਲ ਨੇ ਜਦੋਂ ਮੁੰਡਾ ਕੁੜੀ ਹੈ ਨਾ ਇੱਕ ਨੋਰਮਲ ਮੁੰਡਾ ਇੱਕ ਨੋਰਮਲ ਕੁੜੀ ਆਪਸ ਦੇ ਵਿੱਚ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਆ ਦੋਸਤੀ ਕਰਦੇ ਆ ਫਰੈਂਡਸ਼ਿਪ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜੇ ਉੱਥੇ ਦੋਨਾਂ ਦੀ ਜ਼ਿੱਦ ਜਾਂ ਅਗਨੀ ਪ੍ਰੀਖਿਆ ਆਪਾਂ ਜਿਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਉਹ ਵਿਆਹ ਹੀ ਮੰਨਿਆ ਜਾਂਦਾ ਹੈ ਕਿ ਜੇ ਤੂੰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਨਾ ਕਰਾਇਆ ਤਾਂ ਮਤਲਬ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਟ੍ਰੂ ਲਵ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਜਾਂ ਜੇ ਤੂੰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਵਿਆਹ ਹੀ ਨਹੀਂ ਕਰਾਉਂਦੀ ਤਾਂ ਮਤਲਬ ਤੂੰ ਮੇਰੇ ਨਾਲ ਟਾਈਮ ਪਾਸ ਕਰਦੀ ਆ ਇਹ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਕਿਵੇਂ ਦੇਖਦੇ ਹੋ? ਦੇਖੋ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸੋਚ ਦੇ ਬਿਲਕੁਲ ਉਲਟ ਹੈ। ਦੇਖੋ ਉਹਨਾਂ ਦੀ ਦੁਨਿਆਵੀ ਚੀਜ਼ਾਂ ਫਿਰ ਉਹ ਜਦੋਂ ਰਿਸ਼ਤੇ ਟੁੱਟਦੇ ਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਮੈਂ ਇਸ ਤੋਂ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਚੀਜ਼ਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਮੇਰੇ ਇੰਨੇ ਪੈਸੇ ਲੱਗੇ ਤੇਰੇ ਇੰਨੇ ਪੈਸੇ ਲੱਗੇ ਮੇਰੇ ਇੰਨੇ ਬੱਚੇ ਹੋ ਗਏ ਉਨੇ ਬੱਚੇ ਹੋ ਗਏ ਉਹਨਾਂ ਦਾ ਪਾਲਣ ਪੋਸ਼ਣ ਕੌਣ ਕਰੇਗਾ ਮੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਖਰਾਬ ਹੋ ਗਈ ਮੇਰੇ ਉਹ ਫਲਾਣਾ ਖਰਾਬ ਹੋ ਗਿਆ ਉਹ ਉਹਨਾਂ ਦੀ ਆਪਣੇ ਪਰਸਨਲ ਚੀਜ਼ਾਂ ਸਾਡੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵੈਸੇ ਹੀ ਖਰਾਬ ਹੈਗੀ ਸਾਨੂੰ ਕੋਈ ਫਰਕ ਨਹੀਂ ਪੈਂਦਾ ਹਮ ਤਾਂ ਉਜੜੇ ਹੋਏ ਹਾਂ ਤਾਂ ਹਮੇ ਔਰ ਕੌਣ ਉਜਾੜੇਗਾ ਹੈ ਨਾ ਤੋ ਸਾਨੂੰ ਉਹਦਾ ਕੋਈ ਫਰਕ ਨਹੀਂ ਪੈਂਦਾ ਕਿ ਬਟ ਇਹ ਕਿ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਜਿਹੜੀ ਰਿਸ਼ਤੇ ਹੈ ਨਾ ਉਹਦੇ 'ਚ ਮਿਲਣਾ ਵਿਛੜਨਾ ਉਹਦਾ ਕੋਈ ਮਾਇਨੇ ਨਹੀਂ ਰੱਖਦਾ ਹੈ ਨਾ ਔਰ ਕੋਈ ਵਿਛੜ ਵੀ ਜਾਏ ਓਬਵੀਅਸਲੀ ਇੱਕ ਇਨਸਾਨ ਹੈ ਤਾਂ ਵਿਛੜਦਾ ਵੀ ਹੈਗਾ ਛੱਡ ਕੇ ਜਾਂਦਾ ਵੀ ਹੈ ਉਹ ਕੁਛ ਟਾਈਮ ਰਹਿੰਦਾ ਟਰੋਮਾ 'ਚ ਲੇਕਿਨ ਫਿਰ ਨੋਰਮਲ ਹੋ ਜਾਂਦਾ ਕਿਉਂਕਿ ਬਚਪਨ ਤੋਂ ਸਾਡੇ ਟਰੋਮਾਇਜ ਹੋਏ ਸਾਨੂੰ ਆਦਤ ਪੈ ਗਈ ਕੁਛ ਟਾਈਮ ਰੋ ਤੋ ਫਿਰ ਥੋੜ੍ਹਾ ਠੀਕ ਹੋ ਜਾਓ ਫਿਰ ਨੈਕਸਟ ਇੱਦਾਂ ਲੇਕਿਨ ਮੇਰਾ ਤਾਂ ਦੇਖੋ ਪਰਮਾਨੈਂਟ ਹੀ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਲੱਗਦਾ ਕਿ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਦੋਸਤੀ ਹੈ ਜਾਂ ਸਾਡੇ ਬੰਧਨ ਹੈਗਾ ਉਹ ਮੇਰੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਮੇਰਾ ਜਿਹੜਾ ਉਹਦੇ ਟਿੱਕਿਆ ਹੋਇਆ ਉਹ ਹੈ ਨਰਮ ਔਰ ਗਰਮ ਹੈ ਨਾ ਉਹ ਗਰਮ ਹੁੰਦਾ ਤਾਂ ਮੈਂ ਨਰਮ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਨਾ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲੋਹਾ ਇੱਕ ਲੋਹਾ ਗਰਮ ਹੁੰਦਾ ਇੱਕ ਠੰਡਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਨਾ ਦੋਨੋਂ ਗਰਮ ਨਹੀਂ ਹੁੰਦੇ ਅਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਉਹ ਜੇ ਦੋਨੋਂ ਗਰਮ ਹੋ ਜਾਏ ਤਾਂ ਜ਼ਿਆਦਾ ਰਿਸ਼ਤੇ ਖਰਾਬ ਜਾਂਦੇ ਹੈ ਨਾ ਉਹ ਗਰਮ ਹੈ ਤਾਂ ਮੈਂ ਠੰਡੀ ਜੇ ਮੈਂ ਗਰਮ ਹਾਂ ਤਾਂ ਚੁੱਪ ਰਹਿੰਦਾ ਚੁੱਪ ਚੁੱਪ ਰਹਿਣਾ ਹੀ ਬਹੁਤ ਹਾਂ ਉਹ ਮੇਰੇ ਤੋਂ ਕੋਈ ਅੱਤਿਆਚਾਰ ਨਹੀਂ ਮਤਲਬ ਹੀ ਇਜ਼ ਵੈਰੀ ਸੈਂਸਿਟਿਵ ਬਹੁਤ ਸੈਂਸਿਟਿਵ ਵੀ ਹੈਗੇ ਆ ਬਹੁਤ ਸਮਝਦਾਰ ਹੈ ਔਰ ਕਹਤੇ ਨਾ ਹਜ਼ਾਰ ਮਤਲਬ ਜਿਤਨੀ ਮਰਜ਼ੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਲਓ ਅਗਰ ਕੋਈ ਨਜ਼ਰ ਹੀ ਆਪਕੋ ਪਹਿਚਾਨ ਨਹੀਂ ਪਾ ਰਹੀ ਹੈ ਤੋ ਸ਼ਾਇਦ ਮੇਰੀ ਕਿਸਮਤ ਮੈਂ ਅੱਛਾ ਤਾਂ ਹਜ਼ਾਰ ਸਾਲ ਨਰਗਿਸ ਆਪਣੀ ਬੇਨੂਰੀ ਪਰ ਰੋਤੀ ਹੈ ਬੜੀ ਮੁੱਦਤ ਸੇ ਹੋਤਾ ਹੈ ਚਮਨ ਮੇਂ ਦੀਦਵਰ ਪੈਦਾ ਤੋ ਮੈਨੇ 50 ਸਾਲ ਇੰਤਜ਼ਾਰ ਕੀਆ ਹੋਗਾ
50 साल बाद कोई ऐसा इंसान मिला जिसने जिसकी नज़र मेरे पे पड़ी और मैं उसके हो गई। तो ये तो किस्मत की बात भी होती है, कुछ अपनी बातें भी हो। मेरी मैं बहुत मतलब हम्बल हूँ, बहुत कूल, वो भी ऐसा ही है। तो असी फिर ज़्यादा ना लड़दे झगड़ते नहीं गए। जेडे जिन्हें परिवारों से ईगो होंगी ना, मैं वड्डी, मैं ज़्यादा कमा रही, ये ज़्यादा कमा रहा, फिर उदे च ज़्यादा फिर जी ती आप समझदार हो कि जो सा ईगोज आ जाती ना फिर वो काम खराब हो जाता। तो एक दूसरे नू मतलब सरेंडर करना जरूरी है। एक गर्म हों दूसरा ठंडा हो जाए, फिर बाद च गल करे, है ना। मतलब उस चीज़ नू सानू पता है कि गलत है वो, पर उस समय वो टाइम नहीं है दसन का, है ना, रिएक्ट करन दा। ते रिएक्ट करन दा भी जदों तुसी वो ठंडा हो जाए फिर उन्हें दसो भी ये गलती दे रही सी, मैं क्यों तुहानू गुस्सा किया क्योंकि ये चीज़ गलत सी। फिर उन्हें समझाने की कोशिश करो, ये ना कि आग बबला होके उल्ट पुलट बोलना शुरू कर दो। एज डिफरेंस भी सुनने चाहिए काफ़ी आ, और इस चीज़ के उत्ते भी बड़े टिप्पणियाँ होंगे ने तुहाडे कल्या लई नहीं, होर भी साढ़े मैं चलो कि कह हाँ समाज के नहीं, बाकी ये हूँ जिमें सी एम की मैरिज हुई सी तो वो भी किंतु परंतु हो जाती है, सरकार तक तो हो जाती है, तो आम बंद तो जरूर हो। इन्ना किन्ना क एज गैप और ये किन्ना क जरूरी आ, या ये तो ही लोग क्यों टिप्पणियाँ करते हैं? मेरा एज गैप तो बहुत ज़्यादा है, वह 30 साल का, मैं 52 साल दी हाँ। अच्छा, मतलब 32 साल, मैं 52 साल दी हाँ। तो जी एज जो गैप है ना, शायद कई तरह के अपने अपने सोच है कि मैं मेरी एज ज़्यादा है तो मेरी उम्र घट है, मतलब मेरे को थोड़ा टाइम है साथ रहने का, पर मैं लगता कि साथ कदे भी छुट सकता है, भावें तुम एक हम उम्र भी होंगे ना, कोई इंसान कभी भी इस दुनिया तो जा सकता है। हाँ, वो जड़ी गोद लेन दी गल है, एज गैप दा सीगा कि एज गैप तो है पर सानू कोई फर्क नहीं पैंदा, ठीक है ना, किसी ने अगे जाना किसी ने पिछे जाना वो तो परमात्मा दे हाथ है। ज्यादातर दुनिया विच इह सोचदे कि बहुत ज्यादा एज गैप होने करके ते दो तीन कारण रहिंदे, एक तां जल्दी इस दुनिया तों रुखसत करन दा हुंदा, दूसरा मतलब परिवार नूं अगे वधाउण दा वी एक गैप रहिंदा ना कि जदों बच्चे वड्डे होणगे उह बिलकुल ही बुजुर्ग हो जाएगा, फिर उहदा पालन पोषण सही तरीके नहीं होगा, एक बंदे तों उपर ज़्यादा बोझ पै जाएगा। जे उह 20 साल दी कुड़ी है, 40 साल दा उहदा हसबैंड है, ते पालन पोषण जिहड़ा है उह फीमेल दे सिर ते पै जाएगा सारा। ते कई होर भी रीजन हो सकते हैं, बट मैनूं सानूं नहीं लगता है भी साढ़े साल मेरे कहने का मतलब शायद लोग कहते नहीं कि जे हसबेंड वड्डी उम्र का या वाइफ वड्डी उम्र की है या ओवर एज दिसदी है, तो ये फिर जो किसी रिलेटिव के विआह शादी जाते हैं तो उसे उन्हों की ठोक च भी फर्क पैंदा है ना, आ भी एक कारण मनिया जाता, एक मतलब कह लो फोकी टौर के चक्कर दे विच पता नहीं। ये तो दुनिया के जड़े जी है नकली शान नकली जड़िया उन्हों की दिखावटा ने करके दुनिया की होर चीज़ा साढ़े नाल कोई लिंक नहीं गा, जी आम आदमी औरत दे नाल जो संबंध है उन्होंने सोचना चाहिए भी इदा चीज़ा होनी नहीं चाहिए हैगी है, साढ़े नाल इदा की कोई प्रॉब्लम नहीं है। एक बन्ने ते कहा जाता है कि असी खूबसूरती देखते नहीं हाँ, तो दूजे बन्ने जे उम्र की खूबसूरती वेखते हो तो फिर ये किधर आ जाता है, ये भी तो खूबसूरती का ही एक पार्ट है। खूबसूरती का नज़रों का कम है, खेल है, हर एक इंसान कोई किसी की खूबसूरती किसी के मायने होंगे, मतलब हर एक अपना अपना पैरामीटर है ना। कोई भी इंसान एक बिल्कुल भी जड़ी अफ्रीका विच कोई रह रही कुड़ी है वह भी सुंदर लगती है, चाहे भावें कोई आदिवासी है कोई भावें जिस जिथे मर्जी का मुंडा हो भी हैंडसम होंगे, वो तो नजरों का खेल है, बाकी तो हर एक की अपनी सोच है अपने साढ़े ट्रांसजेंडर नाल बहुत घट ही इदा के वक्त पहले तो पार्टनर मिलते नहीं है, जो मिलन फिर सारी जिंदगी निभाने की कोशिश करते हैं। क्या बात है। तो एक मैं सवाल आखिरी सवाल है मेरा कि एक गल ये भी सी कि तुहानू किसी ने गोद लिया होया है, अपने माँ बाप तो बाद किसी ने गोद लिया, क्योंकि अपने माँ प्यो तो जो प्यार मिलना सी वो तो नहीं मिले कि बाकी दे समाज चो माँ प्यो
ਲੱਭਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਜਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਸੇ ਨੇ ਚੁਣਿਆ? ਅਜਿਹਾ ਹੋਇਆ? ਦੇਖੋ ਜਿਹੜੀ ਇਹ ਤਾਂ ਗੱਲ ਇਸ ਕਰਕੇ ਹੋਈ ਕਿ ਮੈਂ ਇੱਕ ਬਚਪਨ 'ਚ ਡਾਂਸ ਸਿੱਖਦੀ ਸੀ ਅਤੇ ਡਾਕਟਰ ਸਮੀਰਾ ਕੋਸਰ ਉਸ ਸਮੇਂ ਮੇਰੇ ਨਾਲ ਹੀ ਡਾਂਸ ਕਰ ਦਿੰਦੇ ਸੀਗੇ, ਆਪਾਂ ਇਕੱਠੇ ਹੀ ਸਿੱਖਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀ ਅਤੇ ਕਾਫੀ ਸਾਲ 30-35 ਸਾਲ ਬਾਅਦ ਅਸੀਂ ਦੁਬਾਰਾ ਮਿਲੇ ਅਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਾਡੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਦਾ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਫਿਰ ਕਿਹਾ ਕਿ ਵੀ ਮੇਰੇ ਮੰਮੀ ਪਾਪਾ ਵੀ ਇਕੱਲੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇ, ਉਹ ਵੀ 95 ਸਾਲ ਦੇ ਹੈਗੇ ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਰਹਿ ਲਓ। ਫਿਰ ਉਹੀ ਬਸ ਸ਼ਿਫਟ ਕੀਤਾ ਸੀ ਇੱਥੇ ਆ ਕੇ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਇੱਕ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਕਮਰਾ ਸਾਨੂੰ ਦਿੱਤਾ ਹੈ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਰਹਿ ਰਹੇ ਹਾਂ। ਅੱਛਾ, ਤੁਹਾਨੂੰ ਛੱਤ ਦਿੱਤੀ ਆ? ਇਹ ਨਹੀਂ ਕਿ ਵੀ ਕਿਸੇ ਕਾਨੂੰਨੀ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਅਡਾਪਟ ਨਹੀਂ ਕੀਤਾ? ਕਾਨੂੰਨੀ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਸਾਨੂੰ ਅਡਾਪਸ਼ਨ ਨਹੀਂ ਕੀਤਾ। ਅੱਛਾ ਅੱਛਾ, ਵੈਸੇ ਚਲੋ ਇੱਕ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਹਾਰਾ ਹੋ ਗਿਆ, ਤੁਹਾਨੂੰ ਛੱਤ ਦੀ ਲੋੜ। ਹਾਂ, ਦੋਨੋਂ ਨੂੰ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਦਾ ਇੱਕ ਸਹਾਰਾ ਹੀ ਹੈ ਜੀ। ਆਖਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਮੈਸੇਜ ਲਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਸਾਡੇ ਸਮਾਜ ਨੂੰ? ਕੋਈ ਵੱਖਰਾ ਜਿਹਾ ਮੈਸੇਜ ਆ, ਇਹ ਨਹੀਂ ਕਿ ਸਿਰਫ ਟਰਾਂਸਜੈਂਡਰਾਂ ਲਈ ਹੋਵੇ, ਦੂਜੇ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਵੀ ਬੜੀ ਲੋੜ ਆ ਬਹੁਤ ਸਾਰੀਆਂ ਗੱਲਾਂ ਦੀ। ਸ਼ਾਇਦ ਸਾਡੇ 'ਚ ਉਹ ਚੀਜ਼ਾਂ ਨਹੀਂ ਆ ਜਿਹੜੀਆਂ ਅੱਜ ਸਾਨੂੰ ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਸਿੱਖਣ ਨੂੰ ਮਿਲੀਆਂ, ਔਰ ਸ਼ਾਇਦ ਹੋਰਾਂ ਨੂੰ ਵੀ ਇਸ ਇੰਟਰਵਿਊ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਸਿੱਖਣ ਨੂੰ ਮਿਲਣਗੀਆਂ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੁਣ ਗਰਮਾਹਟ ਹੈ ਨਾ ਪੂਰੇ ਮੌਸਮ 'ਚ, ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆਂ 'ਚ ਬੜੀ ਗਰਮਾਹਟ ਹੈ, ਬੜੇ ਲੜਾਈਆਂ ਹੋ ਰਹੇ ਹੈ, ਬੜੇ ਬੜੇ ਯੁੱਧ ਹੋ ਰਹੇ, ਪਰਮਾਣੂ ਅਟੈਕ ਦਾ ਵੀ ਬੜਾ ਖੌਫ ਮੰਡਰਾ ਰਿਹਾ, ਧਰਤੀ 'ਚ ਬੜੀ ਉਥਲ ਪੁਥਲ ਹੋ ਰਹੀ ਹੈ, ਕੋਈ ਸੁਨਾਮੀਆਂ ਆ ਰਹੀਆਂ, ਕੁਛ ਵੀ ਹੋ ਰਿਹਾ, ਸਾਰਾ ਕੁਛ ਮਤਲਬ ਸਮਾਜ ਵਿੱਚ ਹੋ ਰਿਹਾ, ਇਸ ਧਰਤੀ ਨੂੰ ਬੜਾ ਨੁਕਸਾਨ ਹੋ ਰਿਹਾ, ਸਾਡਾ ਸਾਰਾ ਵਾਯੂਮੰਡਲ ਇਹ ਜਿਹੜੀ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਅਸੀਂ ਇੰਟਰਨੈਟ ਦਾ ਜਿਹੜਾ ਹੈ ਜਾਲ ਵਿਛਿਆ, ਪੂਰੀ ਮੈਸੇਜਿਸ ਨਾਲ ਭਰਿਆ ਹੋਣਾ, ਸਾਨੂੰ ਲੱਗਦਾ ਨਾ ਬਹੁਤ ਸਾਫ਼ ਹੈ ਪੂਰਾ ਵਾਯੂਮੰਡਲ, ਨਹੀਂ, ਪੂਰਾ ਗੰਦ ਮਚਿਆ, ਪੂਰਾ ਮਤਲਬ ਪੋਲਿਊਟਡ ਹੋ ਗਿਆ ਹੈ ਸਾਰਾ ਆਕਾਸ਼ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹ ਸੇਫ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈ। ਸੋ ਸਾਡੇ ਮਾਨਸਿਕ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਉਹ ਬੈਲੈਂਸ ਵੈਸੇ ਵੀ ਖਰਾਬ ਹੀ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਰੇਜ਼ ਤਰੰਗਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਦਿਮਾਗ 'ਚ ਜਾਂ ਦਿਲ ਦਿਮਾਗ ਵਿੱਚ ਪਾਰ ਆਰ ਪਾਰ ਹੋ ਰਹੀਆਂ ਹੈ ਨਾ, ਉਹ ਸਾਨੂੰ ਦਿਖਦੀ ਨਹੀਂ ਹੈ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਵੀ ਅਸੀਂ ਡਿਸਟਰਬ ਹੈਗੇ ਹਾਂ। ਬਸ ਸਾਨੂੰ ਇਹ ਚੀਜ਼ ਕੁਦਰਤ ਨਾਲ ਜੁੜੋ ਅਤੇ ਕੁਦਰਤ ਨਾਲ ਦੇ ਅਸੀਂ ਵੀ ਹਿੱਸਾ ਹੈਗੇ ਹਾਂ, ਨਰ ਨਾਰੀ ਅਤੇ ਤ੍ਰਿਤੀਯ ਪ੍ਰਕਿਰਤੀ, ਜੈਸੇ ਦਿਨ ਹੋਤਾ ਹੈ ਰਾਤ ਹੋਤੀ ਹੈ ਤੋ ਸੰਧਿਆ ਵੀ ਹੋਤੀ ਹੈ, ਔਰ ਸੰਧਿਆ ਹਮ ਹੈ, ਸੰਧਿਆ ਬਹੁਤ ਖੂਬਸੂਰਤ ਹੋਤੀ ਹੈ, ਮਤਲਬ ਸਾਂਝ ਜਿਹੜੀ ਹੁੰਦੀ ਬੜੀ ਖੂਬਸੂਰਤ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਸਾਂਝ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੁਣ ਸਾਂਝ ਦਾ ਟਾਈਮ ਹੈ ਅਤੇ ਸਾਂਝ ਬੜੀ ਖੂਬਸੂਰਤ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਉਹਦਾ ਅੱਧਾ ਸੂਰਜ ਬਾਹਰ ਹੁੰਦਾ ਅੱਧਾ ਅੰਦਰ ਹੁੰਦਾ, ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਅਸੀਂ ਅਰਧ ਨਾਰੇਸ਼ਵਰ ਰੂਪ 'ਚ ਅੱਧੇ ਪੁਰਸ਼ ਅੱਧੇ ਨਾਰੀ। ਸੋ ਮੈਂ ਦੁਨੀਆਂ ਨੂੰ ਇਹੀ ਸਲਾਹ ਦਊਂਗੀ, ਇਹੀ ਰਿਕੁਐਸਟ ਕਰੂੰਗੀ, ਬੇਨਤੀ ਕਰੂੰਗੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਕੁਦਰਤ ਨਾਲ ਜੁੜੋ, ਕੁਦਰਤ ਨਾਲ ਜੁੜਨ ਦਾ ਸਮਾਂ ਆ ਗਿਆ ਹੈ, ਅਦਰਵਾਈਜ਼ ਧਰਤੀ ਤਾਂ ਬਿਲਕੁਲ ਖਤਮ ਹੋਣ ਦੇ ਕਗਾਰ 'ਤੇ ਆ ਜਾਏਗੀ, ਕਿੰਨੇ ਕੁ ਸਾਲ ਹੋ ਰਹੇ ਹੈ, ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਹਰ ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਐਕਸੈਪਟ ਕਰੋ, ਭਾਵੇਂ ਉਹ ਕਾਲਾ ਹੈ, ਗੋਰਾ ਹੈ, ਮੋਟਾ ਹੈ, ਪਤਲਾ ਹੈ, ਛੋਟਾ ਹੈ, ਵੱਡਾ ਹੈ, ਉਹਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਟਰਾਂਸਜੈਂਡਰ ਕਮਿਊਨਿਟੀ ਨੂੰ ਵੀ ਤੁਸੀਂ ਸਵੀਕਾਰ ਕਰੋ। ਵੀ ਡੋਂਟ ਨੀਡ ਐਨੀ ਸਪੈਸ਼ਲ ਰਾਈਟਸ, ਵੀ ਨੀਡ ਓਨਲੀ ਐਕਸੈਪਟੈਂਸ। ਐਕਸੈਪਟੈਂਸ ਤਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦੀ, ਇੱਕ ਫੀਮੇਲ ਨੂੰ ਵੀ ਚਾਹੀਦੀ, ਇੱਕ ਟਰਾਂਸ ਵੂਮੈਨ ਨੂੰ ਵੀ ਚਾਹੀਦੀ, ਟਰਾਂਸ ਮੇਲ ਨੂੰ ਵੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ, ਹਰ ਇਨਸਾਨ ਨੂੰ ਚਾਹੀਦੀ। ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਇਹ ਮੁਹਿੰਮ ਹੈ, ਮੈਂ ਰਿਕੁਐਸਟ ਕਰਾਂਗੀ ਕਿ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਇਹ ਫੂਡ ਵੈਨ ਟਰੱਕ ਦੀ ਮੁਹਿੰਮ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਲੋਕਾਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾਉਣ ਦੀ, ਆਪਣੇ ਪ੍ਰੇਮ ਦੀ, ਉਸ ਪ੍ਰੇਮ ਨੂੰ ਸਵੀਕਾਰ ਕਰੋ, ਐਕਸੈਪਟ ਕਰੋ ਅਤੇ ਸਾਨੂੰ ਸਪੋਰਟ ਕਰੋ। ਥੈਂਕ ਯੂ, ਬਹੁਤ ਸੋਹਣਾ ਲੱਗਿਆ, ਔਰ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ 'ਚੋਂ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਇੱਕ ਸ਼ੇਅਰ ਦੀ ਆਮਦ ਹੋਊਗੀ। ਕਹਿੰਦੇ ਬਣਦੀ ਸਹੇਲੀ ਇੱਥੇ ਅੰਗ ਦੇਖ ਕੇ, ਵਿਆਹ ਤਾਂ ਚਲੋ ਕਰਦੇ ਹੋ ਪਸੰਦ ਵੇਖ ਕੇ, ਕਿੱਥੇ ਕਿਹਦੀ ਅੱਖ ਹੋਊ ਰੂਹ ਦੇਖਦੀ, ਮਨੁੱਖੀ ਅੱਖ ਬਸ ਸੋਹਣੇ ਮੂੰਹ ਦੇਖਦੀ, ਲੋਕਾਂ ਸੂਝ ਬੂਝ ਬਸ ਚੰਮਾਂ 'ਚ ਹੀ ਦੇਖਿਆ, ਅਤੇ ਮੈਂ ਰੰਗਾਂ ਵਾਲਾ ਭੇਦਭਾਵ ਕੰਮਾਂ 'ਚ ਵੀ ਵੇਖਿਆ, ਅਤੇ ਮੈਂ ਜਿਸਮਾਂ ਦਾ ਭੇਦਭਾਵ ਕੰਮਾਂ 'ਚ ਵੀ ਵੇਖਿਆ। ਧੰਨਵਾਦ ਜੀ, ਇਹ ਜਿਹੜੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਅੱਜ ਮੌਜੂਦ ਸੀ ਮੈਡਮ, ਔਰ ਮੈਂ ਆਖਿਰ 'ਤੇ ਅੱਜ ਇਹਨਾਂ ਦਾ ਨਾਮ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੁੰਦੀ ਹਾਂ, ਕਿਉਂਕਿ ਅਸੀਂ ਗੱਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਲੀਨ ਹੋ ਗਏ ਕਿ ਜਿਹੜੀ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਸਮੱਸਿਆਵਾਂ ਸੀ ਮੈਨੂੰ ਬਿਲਕੁਲ ਆਪਣੀਆਂ ਮਹਿਸੂਸ ਹੋਈਆਂ। ਅਤੇ ਮੈਡਮ ਮੈਂ ਨਾਮ ਜ਼ਰੂਰ ਪੁੱਛਣਾ ਚਾਹੂੰਗੀ, ਕਿਉਂਕਿ ਲੋਕ ਤੁਹਾਨੂੰ ਸਰਚ ਵੀ ਤਾਂ ਕਰਨਗੇ। ਮੇਰਾ ਨਾਮ ਧਨੰਜੇ ਚੌਹਾਨ ਹੈ ਅਤੇ ਮੈਂ ਪੰਜਾਬ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਦੀ ਪਹਿਲੀ ਟਰਾਂਸਜੈਂਡਰ ਸਟੂਡੈਂਟ ਰਹੀ ਹਾਂ ਜੀ, ਅਤੇ ਮੈਂ ਮੈਂਬਰ ਹਾਂ ਟਰਾਂਸਜੈਂਡਰ ਵੈਲਫੇਅਰ ਬੋਰਡ ਚੰਡੀਗੜ੍ਹ, ਸੰਗੀਤ ਨਾਟਕ ਅਕੈਡਮੀ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਅਤੇ ਹੋਰ ਵੀ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਸੰਸਥਾਵਾਂ ਦੀ ਮੈਂ ਮੈਂਬਰ ਹਾਂ ਅਤੇ ਸਕਸ਼ਮ ਪ੍ਰਕਿਰਤੀ ਵੈਲਫੇਅਰ ਸੁਸਾਇਟੀ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਦੀ ਮੈਂ ਪ੍ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਹਾਂ ਅਤੇ ਹੁਣ ਅਸੀਂ ਫੂਡ ਟਰੱਕ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਅਤੇ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਨਾਲ ਨਾਲ ਅਸੀਂ ਸਮਾਜ ਵਿੱਚ ਮਤਲਬ ਵਿਚਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ, ਸਮਾਜ ਦੇ ਨਾਲ ਰਹਿਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ,
ਤੇ ਉਸੇ ਦੀ ਇੱਕ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਹੈ ਛੋਟੀ ਜੀ। ਜੀ ਉਮੀਦ ਕਰਦੀ ਹਾਂ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਇੰਨੇ ਅਹੁਦਿਆਂ ਵਾਲਾ ਬੰਦਾ ਵਾਕਈ ਪਸੰਦ ਆਇਆ ਹੋਊਗਾ, ਕਿਉਂਕਿ ਬਹੁਤ ਸਾਰੀ ਜੰਗ ਯੁੱਧ ਇੱਕ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਕਿਸਮਤ ਦੇ ਨਾਲ ਜਦੋਂ ਬੰਦੇ ਨੂੰ ਜੰਗਾਂ ਲੜਨੀਆਂ ਪੈਂਦੀਆਂ ਨੇ ਤਾਂ ਫਿਰ ਜਿਹੜੀ ਜਿੱਤ ਹੁੰਦੀ ਹੈ ਉਹਨੂੰ ਤਾਂ ਜ਼ਰੂਰ ਤੁਹਾਨੂੰ ਕਬੂਲ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ, ਸਾਡੇ ਸਮਾਜ ਨੂੰ ਕਬੂਲ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਕੰਮ ਨੂੰ ਕਬੂਲ ਕਰੋ, ਇਹਨਾਂ ਦੀ ਸੋਚ ਨੂੰ ਕਬੂਲ ਕਰੋ, ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਰੂਹਾਂ ਨੂੰ ਕਬੂਲ ਕਰੋ, ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ ਸਰੀਰਕ ਸੁੰਦਰਤਾ ਦੇ ਵੀ ਗੁਲਾਮ ਹੋ।